अर्जुनदास महाराज की। बोलत तो बापू सेन रवाड। बोलत ई सेन रवाड, मोल तेर आसू टळेनी। माया तो ई सेन रवाड, मायार आसू टळेनी। आयो जकोण जीवडा चलो गो, पुन्हा मळेनी। कारण आपणे माहिती हमार गुरुबंधू पंडित महाराज ई चलो गो जेने आज 13 दन वेगे। ईश्वर चरणी प्रार्थना करा, भगवान एक आत्मा तार कन आय छ, ई आत्मान सुख द, शांती द, आंगेरो जन्म आणि रिघव्य कार्य करेर पुन्हा वोन संधी द, एक ईश्वर चरणी प्रार्थना करताणी म मारे कार्यक्रमेन सुरुवात करेवाळो छो। जगदंबे मातोश्री की, सेवालाल महाराज। साधु संतेरी महिमा गावो, गावो सेवा होया। पर उपकारी रो। हे साधु संतेरी महिमा गावो। पर उपकारी रो। हे जनले नाही देह जागे। ज्ञाने रूपान भरा। हे जनले नाही देह जागे। ज्ञाने रूपान। हे मेरी माँ। आओ। साधु संत आपणे देहेन घसागे रमेश। हा, घसागे, घसागे। जसो चंदन, हा, स्वतः देहेन घसाताणी दुसरे कपाळेर शोभा लावत। वसे तरारे साधु संत, हा, आपणे देहेन झिजाताणी हे, हा, हा। दुसरेन मार्ग वतान चलगे, मार्ग वतान। आची वात केताणी चलगे, केताणी। युगे युगे माया अवतार लिदे। सतगुणी रो। हे साधु संतेरो उपकार फेटेनी दर्शन। हे उदक पुरेरे। हे साधु संतेरो उपकार फेटेनी। हे उदक पुरेरे। वा भाई वा वा। साधु संतेर उपकार आपणेन फिटेनी। फिटेनी, फिटेनी। वसे तरार, हा, रमेश याडी बापेर उपकार फिटेनी रह। फिटेनी। आवडी दुनिया त काय? हा। केर भरोसे पर? याडी बापेर भरोसे। ये जागे पर छा? हा, याडी बापेर भरोसे। याडी बापेर भरोसे पर। हा। हा, खरे देव जर विय। हा, तो याडी बाप छ। याडी बाप खरे देव, याडी बाप खरे। कारण जास्त बोलेन वेळ छेनी रमेश। हा। हा? हा। थोडसेके माई थोडक्यात, थोडके माई उरक्यार चापडेन। हा। कारण ई जीवडा मळो छ। हा, अनमोल जीवडा मळो। अनमोल जीवन मळो छ, बार बार मळेनी, बार बार। बार बार मळेनी, बार बार। जीवडा मळो रे रतन, कर तुझं धन। जीवडा मळो रे रतन, कर तुझं धन। गुरु माऊली केगो। हा। प्रेमदास महाराज जथान केगो। हा, हा। जीवडा अनमोलेर छ। अनमोल छ। एकच बार मळो छ रमेश। अरे वा, डबल मळे गॅरंटी छे। गॅरंटी छेनी। हा। हा? हा। वो दन दखाने माईती चपलेर जोड लायो। वा, वा, वा। 60 रुपयार चपलेर जोड। हा, वो दुकानदार गॅरंटी 6 महिनार दे। 6 महिनार गॅरंटी दे लागो। दे लागो, दे लागो। महाराज, हा। 6 महिन्याची गॅरंटी आहे म्हणे याची। हा। मको फाटगे तो? हा, अरे वा, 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 वा। फाटगे तो फेक देस का लागे ना। हा। वसे तरारो जीवन छ। अरे चपलेर गॅरंटी छ। पण या जीवनेर गॅरंटी छे? गॅरंटी छेनी। छेनी, छेनी। कारण बापू अनमोलेर देह छ। हा। जीवडा मळो रतारी। अनमोलेर धन मळो छ, येरोज नाम जीवडा। ई जीवडा अनमोलेर छ। अरे येर किंमत वेनी रे। वेनी, वेनी। लाखो रुपयार इस्टेट कमाल्या। हा। शेतीवाडी कमाल्या। हा, धन दौलत कमाल्या। पण ई जीवडा चलो गो। हा। आज आपणे माईती हमार पंडित महाराज चलो गो। चलो गो, चलो गो। पुन्हा मळेवाळो छेनी, मळेवाळो। आज भाई न भाई असो भाई मळेवाळो छेनी, मळेवाळो। छछापरून बाप मळेवाळो छेनी, बाप मळेवाळो। शेती एक नातो तोडन चलो गो, नातो तोडन। जीवडा मळो रतारी। कारण हमार भतीजो कैलास रावण चौहान एर सामुती पंडित महाराजेर आत्मान शांती मळी जाय करन 51 रुपयार आशीर्वाद दे मायज बाबू। हा? काई कच भजन? निरोगी तो जीव बणाला विष्णू जो छेटी। हे जीव तो रे ना मोकाट बेवडा खायन मरी रे पाणी जीवडा। ये हमार महाराजेर छोरी नानकी कविता राठोड, रेवाळ दत्तापूर, बाबार आत्मान शांती मळी जाय करन 51 रुपयार आशीर्वाद। और साथोसाथ सुमोद पवार, राहणार कामटवाडा, ए बाबू सामुती सुद्धा 21 रुपयार आशीर्वाद। और साथोसाथ नेहा भारत पवार, रेवाळ कामटवाडा, एर सामुती सुद्धा बाबार आत्मान शांती मळी जाय करन 21 रुपयार आशीर्वाद दे मायच। धन्यवाद छ। जीवडा मळो रतारी। निरोगी तो जीव बणाला व्यसनी रे जो छेटी। हे जीव तो रे ना मोकाट बेवडा खायन पडी। संकल्प करेर छा आपणेन। वा, वा, वा। जना वर आत्मान शांती मळेवाळ छ रमेश। अरे वा। काहीतरी आत्मान शांती मळिय। मळिय, मळिय। कारण सेन मार एक विनंती छ। हा। बाईन भियान, हा। सेन एक शेवटेरो केणो छ। केणो छ। नर नारीन मारो केणो रे राम। धामेती ऊंचो धाम। हे सामळो नर नारीन मारो। हे नाने मोठेन मारो। सामळो नर नारीन मारो केणो रे राम। धामेती ऊंचो धाम। चारी धाम करिया, ओन अर्थ छेनी रमेश। छेनी, छेनी। कोई कामी पडेवाळ छेनी। पडे नी, पडे। अरे जान जर देखे पंढरपुरेर माई, विठोबा विचारो काई किंमत? हा, विचारो कोनी। तार घरेर खबर? हा, विचारो कोनी। छच्या पर आवगे है। हा, आवगे, आवगे। हमार महाराज खबर विचार लिदो वतून। हा, हा, विचार लिदो। कोण विचारो? हा, गीता पंडित। गीताबाई पंडित पवार, ए सामुती बाबार आत्मान शांती मळी चाय करन 51 रुपयार आशीर्वाद छ। अरे महाराज सुद्धा खबर विचारो। हा। बाबा तारो प्रवास कसेक हो? कसेक हो, कसेक? पांडुरंग विचारो काई? हा, विचारो कोनी, विचारो कोनी। सेवादास महाराज। हा, हा, विचारो कोनी। मावळेर दत्ता। हा, हा, विचारो कोनी। नात्या पोत कसेक छ करन पूछे काई? कोनी, कोनी, कोनी। अरे खरे देव जर विय। हा, तो याडी बापच। खरे देव विय तो याडी आणि बाप, याडी आणि। कारण याडी बापेर सेवा सेती मोठ सेवा, सेती मोठ। सामळो नर नारीन मारो। ए श्री संपत्ती आशीर कालो वेसने ते छेटी रो। ए हवामानेमा बदल मोठो पचे सरीको खामो को। शरीर संपत्ती आची रखाडो व्यसनेती छेटी रो। पंडित महाराजेर तेरवी बोलेर छ म्हणे। हा। काई बोलेर छ? हा। अरे व्यसनेती छेटी रेर गरज छ। अच्छा। व्यसन आंग कोनी र काई। हा, व्यक्ती। व्यक्ती आंगई व्यसन। हा, आजही व्यसन छ। हा। पण बदल पडरो छ, बदल। टायमिंगेम बदल पडरो छ, टायमिंगेम बदल। अरे तारा शरीर संपत्ती आच रखाडेर वे तो व्यसनेती छेटी वे जावा। कहा असो, असो देह पुन्हा मळेवाळो छेनी, पुन्हा मळेवाळो। सामळो नर नारीन मारो। माता पिता आदि देवता, गावत भांडा पाणी। हे सेवा माई दे बेईमानी, भोग्यो नरक निशानी। दुर्पताबाई दुलसिंग राठोड, परसराम दुलसिंग राठोड, एंदूर सामती 51 रुपया आशीर्वाद, परसराम राठोड, एर सामती 21 रुपया आशीर्वाद, और साथों साथ अंजनाबाई छोरी, ए बाई सामती 21 रुपया आशीर्वाद, उकंडीबाई बारड तांडा, ई छोरी, एर सामती सुद्धा 21 रुपया आशीर्वाद, अनुसयाबाई वागदा, ए बाई सामती सुद्धा 20 रुपया आशीर्वाद दे मायच। धन्यवाद। और साथों साथ हमारा समधी पंडित महाराज, एर नानक्या भाई प्रेमदास पवार, एर सामुती 21 रुपयार आशीर्वाद देमाय छ। धन्यवाद छ। करण बाबू, सांभळो। याडी बाप आदि देवता, जत देखा वत भाटा पाणी। कती भाटा? चौर्या कडेन जर गे भाटा लंगते जाणू लागत छ। कती देखे तो पाणीच छ। हा? अरे पण, अरे याडी बापेर सेवाम जर बेईमानी वे जाय, तो नरकेर निशानी भोगणो लागी है। एक संतेरो पुराव, संतेरो। साधुरो पुराव, साधुरो। करण कच, अधिक माही दवाखानेमा भजे सारू तेरो। रोटी देती समाजेमा कोडी कंगाल मेरो। रमेश, याडी 9 महिना 9 दन पेटेम बगाई रह। पण बाप कवडा दुःख भोगो, ई केनी कळेनी केनी। बापेरो दुःख बापेनज मालम, बापेनज। बाप, बाप केरे छो, बाप कंद मळस। जेन बाप जेन ओन कळस। ए बाप, बाप केरे छो। ए बाप, बाप केरे छो। वा, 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 वा। ए बापेरी तो माया निराळी, कोनी जाणो होळी दिवाळी, प्रभातेरी वाट कळी। ए दुखे पर दवा दे दो हाक गुण सळा। बापेरी तो माया निराळी, कोनी जाणो होळी दिवाळी। खोळो करन काम करेवाळो बाप आज आपणे माईती चलो गो। खोळो करन रात दन एक दन करेवाळो बाप, बाल बच्चा सारू इस्टेट कमायवाळो बाप आज आपणे माईती चलो गो, पुन्हा मळेवाळो छेनी, मळेवाळो। बेटा सारू दुःख।